रोदाकुलास्तदनु गोपगणा बहिष्ठपाषाणपृष्ठभुवि देहमतिस्थविष्ठं प्रैक्षन्त हन्त निपतन्तममुष्य वक्षस्यक्षीणमेव च भवन्तमलं हसन्तम्. Roda akulaha. Rodakulaha is a compound word. Visarga changes to su there. Tadanu. Rodakulas tadanu because of sandhi. Gopaganaha is a compound word. Visarga is dropped because of sandhi. Bahishtha thas mahapranaha. Pashana prishtha thas mahapranaha. Bhuvi bha mahapranaha. Bahishtha pashana prishtha bhuvi is a compound word. Deham अतिस्थविष्ठम था and thar महाप्रणः. देहमतिस्थविष्ठम. रोदाकुलास्तदनु गोपगणा बहिष्ठपाषाणपृष्ठभुवि देहमतिस्थविष्ठम प्रैक्षन्त हन्त निपतन्तम अमुष्य निपतन्तममुष्य वक्षसि अक्षीणम. वक्षस्य क्षीणम because of sandhi. Eva अक्षीणमेव च भवन्तं भमः प्रणः अलं भवन्तमलं हसन्तं प्रैक्षन्तहन्त निपतन्तममुष्य वक्षस्य क्षीणमेव च भवन्तमलं हसन्तम्. रोदाकुलास्तदनु गोपगणा बहिष्ठपाषाणपृष्ठभुवि देहमतिस्थविष्ठं प्रैक्षन्तहन्त निपतन्तममुष्य वक्षस्य क्षीणमेव च भवन्तमलं हसन्तम्. ग्रावप्रपातपरिपिष्टगरिष्ठदेहभ्रष्टासु दुष्टदनुजोपरि धृष्टहासम् आघ्नानमम्बुजकरेण भवन्तमेत्य गोपा दधुर्गिरिवरादिव नीलरत्नम्. ग्राव प्रपात परिपिष्ट गरिष्ठ ठास्मः प्रणः देह भ्रष्ट असु भ्रष्टासु भास्मः प्रणः दुष्ट दनुज उपरि दनुजोपरि. ग्राव प्रपात परिपिष्ट गरिष्ठ देह भ्रष्टासु दुष्ट दनुजोपरि is a compound word. धृष्टहासम is a compound word. धास महाप्रणः. ग्राव प्रपात परिपिष्ट गरिष्ठ देह भ्रष्टासु दुष्ट दनुजोपरि धृष्टहासम. आघ्नानम घास महाप्रणः अंबुजकरेण is a compound word. आघ्नानम अंबुजकरेण भवन्तं भास महाप्रणः एत्य भवन्तमेत्य गोपाः विसर्गा is dropped because of sandhi. दधुः second धास महाप्रणः विसर्गा changes to रेफा. गिरिवरात is a compound word. दधुर्गिरिवरात because of sandhi. गिरिवरात the th in the end changes to the. इव गिरिवरादिव because of sandhi. नीलरत्नम is a compound word. आघ्नानमम्बुजकरेण भवन्तमेत्य गोपादधुर्गिरिवरादिव नीलरत्नम्. ग्रावप्रपातपरिपिष्टगरिष्ठदेहभ्रष्टासु दुष्टदनुजोपरि धृष्टहासम् आघ्नानमम्बुजकरेण भवन्तमेत्य गोपादधुर्गिरिवरादिव नीलरत्नम्. एकैकमाशु परिगृह्य निकामनन्दन्नन्दादिगोपपरिरब्धविचुम्बिताङ्गम् आदातु कामपरिशङ्कितगोपनारी हस्ताम्बुजप्रपतितं प्रणुमो भवन्तम्. एकैकम् एकैकम् is a compound word. आशु एकैकमाशु परिगृह्य निकाम नन्दन नंद आदि गोप परिरब्ध धास्मः प्रणः विचुम्बित अंगम विचुम्बितांगम. निकामनंदन नंदादि गोप परिरब्ध विचुम्बितांगम is a compound word.
एकैकमाशु परिगृह्य निकामनन्दन्नन्दादिगोपपरिरब्धविचुम्बिताङ्गम् आदातु काम परिशङ्कित गोप नारी हस्त अम्बुज हस्ताम्बुज प्रपतितम् आदातु काम परिशङ्कित गोपनारी हस्ताम्बुज प्रपतितम् इस् अ compound word. Pranumah becomes pranumo because of sandhi. Bhavantam bhamah pranah. आदातु काम परिशङ्कित गोपनारी हस्ताम्बुज प्रपतितं प्रणुमो भवन्तम् एकैकमाशु परिगृह्य निकामनन्दन्नन्दादिगोपपरिरब्धविचुम्बिताङ्गम् आदातु काम परिशङ्कित गोपनारी हस्ताम्बुज प्रपतितं प्रणुमो भवन्तम्